गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण प्रथम स्कंद सप्तम अध्याय। गोविंद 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 पदुगाळुची मकरंद से मकरंद पान करी केळे तरिले ब्रजनारी से ब्रजनारींक पयरे मन मरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधाधव गोविंद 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 पदुगाळुची मकरंद। द्रौपदी देवी पंचसूत वध करन्ति द्रोणसूत जे मन्ते दण्डेले अर्जुन सप्तम अध्याये वर्णन। शौनक उवाच व्यासंको छाड़ी गंगा कूले नारद गले जेते बेले चित्ते संशय जेते थिला नारद वाक्ये दूर हेला से सर्वगुण अधिकारी नारद वाक्ये चित्ते धरी पुणी के कले कर्म पुणी की कले पुण्य दोहा कह आंब को जेबे दया एमंते मुनिक प्रसन्ने कृष्ण महिमा शुण कर्णे सुत कहन्ति तो सचिते मुनि जनक अग्रते। श्री सुतवाच से ब्रह्म नदीर पश्चिमे आश्रम सम्या प्रासनामे तहि अशेष मुनि जने एनु अनेक यज्ञ स्थाने मध्ये बदरा नामे वन व्यासंक नियत आश्रम से बने सरस्वती जले स्नान सारी प्रातः काले विष्णु भक्ति चिंती मने मुनि बसिले जोग ध्याने निर्मल मने ध्यान करी तक्षणे प्रभु नर हरि माया सहिते हेले दृश्य जे हरि पुराण पुरुष जे माया त्रिगुणे जड़ित जीव जहिरे होई ग्रस्त असत्य सत्य प्राय मणे आत्मारे गति न प्रमाणे तेणु से जन्मादि अनर्थ जीव को हुई प्राप्त ताहा को धारिबा अर्थे कृष्ण भक्ति जोग पथे रचिले भागवत बाणी ए जीव तोरे ताहा शुणी भक्ति कलबे कृष्ण पादे न पड़े शोक महद्वंदे संहिता करी हरिवाणी सुख मुनिक पासे आणी स्वभावे तांक निज सूत हरसे देले भागवत विशेषे गोविंद प्रसन्ने माया न लागे तांको मने। शौनक उवाच माया न लागे जार चिते कि प्रयोजन तार ग्रंथे शोक स्वभावे आत्मा राम ताहार ग्रंथे कि श्रम काहार अर्थे व्यास सूत अभ्यास कले भागवत निर्लेपी योगी से जुगते संशय लागे आत्मचिते संशय लागे आम्भ चिते।
গোবিন্দ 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 পদুগলুচি মকরন্দ সে মকরন্দ পান করি এড়ে তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীଙ୍କ পୟରେ মন ଥାଉ নিরন্তরে ମୋ ମନ ନିରନ୍ତରେ ଥାଉ হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা ধব গোবিন্দ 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 পদুগলুচি মকরন্দ সুতবাচ স্বভাবে মুনিଙ୍କର চিত গ্রন্থরে নুহই গ্রন্থিত তথাপি কিঞ্চন যশে তথাপি কিঞ্চন পণে ভজন্তি গোবিন্দ চরণে যেণু সকল ভূত হরি পরম আত্মা রূপে পুরে তেণু ভকতি অতিরেক কহନ୍ତି এক কুয়ারেক সে সুখ মুনি সুখ সে সুখ মুনি শুদ্ধ চেতা নিত্য অভ্যাসে হরি কথা ভকত জনଙ୍କର অর্থে তাহার শ্রম ভাগবতে এবে হো শুণ বিপ্রজনে হরিচরিত সাবধানে ভকত পরীক্ষিত কথা পাণ্ডুনন্দনଙ୍କ ব্যবস্থা কুরু পাণ্ডব যুদ্ধ অন্তে বীরে গমিলে বীর পথে ভীমসেনর গদা বাজি দুর্যোধনর উরু ভাজি পলাই গলা প্রাণ ডরে লুচিলা ব্যাস সরোবরে এমন্ত হইলা রচনী কুজলি ভালই এ ভয় ঘেনি কান্দই জীবন বিকলে দ্রোণনন্দন দেখি কোলে বলই রাজা মুখ চাহি মতে যে নর নর মতে নত বরিলু তুহি বলই রাজা মুখ চাহি মতে নব মতে যে ন বরিলু তুহি যুদ্ধে সকল বীর মারি এ ভূমি আপণ্ডবা করি যুদ্ধে সকল বীর মারি এ ভূমি অপাণ্ডবা করি তোতে বসন্তি রাজকুলে অখণ্ড অবনি মণ্ডলে আর শুনি বলই নৃপবর এবি হো পাণ্ডবা কর এবে বরিলি সেনাপতি ফের তু মোহর দুর্গতি এমন্ত কহি অন্ধবলা তাহার হস্তে জল দেলা দ্রোণ কুমার বেগে উঠি ধনু ধইলা দৃঢ় মুষ্টি মন্ত্রীণ নারা চোখে পেশিলা পাণ্ডব শিবিরে পড়িলা দ্রৌপদী পাঞ্চ যে কুমরে শোই নথিলে অন্তপুরে পড়ি কাটিলা তাঙ্ক শির শবদ কলা মহাঘোর শুনি কম্পিলা দিগপালে পুরিলা ভূমি অন্তরালে অতি নিন্দিত কর্ম কলা দৈব বসে দ্রোণ বলা দ্রৌপদী শয়ন উপেক্ষী পুত্র মরণ দেখি দুঃখে বিকলে করই রোদন তা পাশে মিলিলা অর্জুন আনন্দে শান্তি বাক্য কহি বলি দ্রৌপদী মুখ চাহি দ্রোণ কুমার শির বাণে কাটি স্থাপিবি তো চরণে তেবে হরিবি তোর শোক তুই বেশির চিত্ত দেখ সে ব্রহ্মবন্ধু আততায়ে তাহার বোধে দোষ নাহি আরে মন্তে মধুর বচনে শান্তি করাই তার মনে যার সারথি ভগবান
কে তারে করে অপমান গান্ডীব ধনু ধরি হস্তে হসিলা বসিলা কপিধ্বজ রথে বেগে ধাইলা সজ হই দেবে গগনে ছন্তি চাহি অর্জুন দেখি দ্রোণ বলা কাতরে হৃদয় কম্পিলা বালক বধে ছনে মন বালক বধে ছন্ন মনে পলাই জীবনর ক্ষণে পশিলা যাই ঘোর বনে রুদ্রঙ্ক ডরে অর্ক জেনে তারে রক্ষক কেহি নাহি শ্রমেণ অস্পন চলয়ে প্রাণ রক্ষণে দ্রোণ সুত মনে সুমরি ব্রহ্ম অস্ত্র তক্ষণে জলে স্নান করি ব্রহ্ম শিরাকু হস্ত ধরি গোবিন্দ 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 পদুগলুচি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীଙ୍କ পୟରେ মন ଥାଉ নিরন্তরে মন নিরন্তরে থাউ হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা দেব গোবিন্দ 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 পদুগলুচি মকরন্দ সংহার ন জানে তাহারে পেশিলা অর্জুন উপরে স্বভাবে ব্রহ্ম শিরা নাম তেজে বিরাজের বিষম তার প্রচণ্ড তেজ চাহি কম্পই অর্জুনর দেহে ব্রহ্ম অস্ত্রকু ভয় কলা গোবিন্দ মুখকু চাহিলা পড়িয় ভয় পাদ তলে বই বলই জীবন বিকলে অর্জুন বাচ হে কৃষ্ণ কৃষ্ণ যোগেশ্বর প্রপন্ন জন ভয় হর সংসার অনল দহনে তরে স্মরନ୍ତି তোতে জনে ତାଙ୍କୁ ଦେଉ ମୁଖ୍ୟ ଗତି ଅଭୟ ବ୍ରହ୍ମେ ସେ ପସନ୍ତି ଆଦି ପୁରୁଷ ଭଗବାନ ପ୍ରକୃତି ପରେ ତ ବିଶ୍ରାମ ସ୍ୱରୂପେ ମାୟା କୋଶ ହାରୁ ପରମ ଆନନ୍ଦ ବିହରୁ ଏଣୁ ତୋହର ଗତି ମୁହିଁ ମାୟାର ବଳେ ନ ଜାଣଇ ଏ ଜୀବ ଲୋକେ ତୋର ମାୟା ହୃଦୟେ ତୁଟଇ ଯାରେ କରୁ ଦୟା ଏ ଯେ ତୋହର ଅବତାର ଖଣ୍ଡିବ ଅବନୀର ଭାର তোরে শরণ যে পোষয়ে সংসারে তাকু ন লাগয়ে একিয়া সহিত হুঁজ কাহু তে যে আচ্ছা দে তিনি পুরসে যে স্বভাবে প্রচণ্ড দারুণ দেখি কম্পই মোর প্রাণ কহ কি করিবি গোসাই তো বিনু আনুগতি নাহি অর্জুন বাক্য শুনি হসি কহন্তে প্রভু ব্রহ্ম রাশি গোবিন্দ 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 পদু গলুচি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলি তরিলে ব্রজ নারী ସେ ବ୍ରଜ ନାରୀଙ୍କ ପୟରେ ମନ ଥାଉ ନିରନ୍ତରେ ମନ ନିରନ୍ତରେ ଥାଉ হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা ধব শ্রী ভগবান উবাচ
জীবন ডোরে দ্রোণ বলা অতি মানুষ কর্ম কলা মন্ত্র ন জাণই সংঘারে বেগে পশিলা প্রাণ ডোরে ଏହା ନିବାରେ ଶସ୍ତ୍ର ନାହିଁ କେହି ନ ଜାଣେ ଦେହ ବହେ ତୁ ତ ସକଳ ଶାସ୍ତ୍ର ଜାଣୁ ସଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ ନ ପ୍ରମାଣୁ ଏ ବ୍ରହ୍ମ ଶସ୍ତ୍ର ତେଜ ଘୋର ତୁ ବ୍ରହ୍ମ ଶସ୍ତ୍ରରେ ନିବାର ସୁତ ବାଚ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ମୁଖ ଆଣିଏ ଅର୍ଜୁନ ମନେ ମନେ ଗୁଣିଏ ତକ୍ଷଣେ ଆଚ ମନ ସାରି କରିଣ ପ୍ରଦକ୍ଷିଣ ହରିଏ ଦ୍ରୋଣଙ୍କୁ ତହୁଁ ଅଛ ଜାଣି ଭାବେ କହିଲେ ଚକ୍ର ପାଣିଏ ବ୍ରହ୍ମସରକୁ ବ୍ରହ୍ମସର ମନ୍ତ୍ରୀ ପଶି ପେଶିଲା ବାର ଗଗନ ମଧ୍ୟ ବେନିସରେ ଭୂମିକମ୍ପ ଇଥର ହରେ ଅର୍କ ନଳ ପ୍ରାୟ ଦିଶେ ବେଡ଼ିଲେ 10 ଦିଗ ଗ୍ରାସେ ସେବେନି ଶସ୍ତ୍ର ତେଜ ରାଶି ପ୍ରଳୟା ନଳ ପ୍ରାୟ ଦିଶେ ତହି ରହି ଦହିଲା ପ୍ରାୟ ତ୍ରିଭୁବନ ଦେଖି ଡରିଲେ ସର୍ବଜନ କୃଷ୍ଣ ବୋଇଲେ ଶୁଣ ବୀର ଅସ୍ତ୍ରେ ସେ ଅସ୍ତ୍ରକୁ ସଂହାର ଯହୁଁ କହିଲେ ଚକ୍ର ପାଣିଏ ତକ୍ଷଣେ ସଂଗାରିଲେ ଆଣିଏ ତହୁଁ ରଥୁ ଓହ୍ଲାଇ ମହାରସେ ଦଇଲା ଅଶ୍ୱତ୍ଥାମା କେଶେ ପ୍ରଚଣ୍ଡ ରୋଷେ ଶିର ଜୁଣିଏ ଆକର୍ଷି ପାତିଲା ଧରଣୀଏ କର ଚରଣେ ତନୁ ଛନ୍ଦେ ବେଗେ ବାନ୍ଧିଲା ମାଳ ବନ୍ଧେ ବରୁଣ ପାଶ କୁସୁମରେ ପଶୁଙ୍କ ପ୍ରାୟ ବନ୍ଦେ କରେ ଅର୍ଜୁନ ମନେ ଦୟା ବହେ ରାଜସଦନେ ନେବା ପାଇଁ ରଥରେ ଦଣ୍ଡେ ବାନ୍ଧେ ଆଣି ଦେଖି ବୋଲନ୍ତି ଚକ୍ର ପାଣିଏ ଏ ବ୍ରହ୍ମ ବନ୍ଧୁ ବତ୍ସଦ୍ରୋହୀ ଏହାକୁ ଦଣ୍ଡେ ନ ଥୋଏ ମନେ ତୁ ଅନ୍ୟ ନ ବିଚାର ବେଗେ ହାର ପ୍ରାଣ ହର ନିର୍ଦୋଷ ବାଳକ ଶୟନେ ଥିଲେ ଯେ ନିଦ୍ରିତ ଲୋଚନେ ଏ ନାଶ କଲା ତାଙ୍କ ପ୍ରାଣ ଏବେ କହିବା ପାର୍ଥ ଶୁଣ ମତ ପ୍ରମତ୍ତ ଜନ ମତ ବାଳ ବନିତା ନିଦ୍ରାଗତ ଶରଣାଗତ ରଥହୀନ ଯୁଦ୍ଧେ ଶଙ୍କିତ ରିପୋଜନ ଏହାକୁ ବୋଧ ଯେ କରନ୍ତି ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି ପର ଜୀବନ ମାରି ଆଣି ଆତ୍ମାଙ୍କୁ ପଶନ୍ତି ଯେ ପ୍ରାଣୀ ତାଙ୍କୁ ମାରନ୍ତେ ବହୁ ପୁଣ୍ୟ କେବେ କହନ୍ତେ ପ୍ରିୟଜନ ବିପ୍ରଜନ ତୁ ଯେ ଦ୍ରୌପଦୀ ଆଗେ ରହି ପ୍ରତିଜ୍ଞା କଲୁ ଗର୍ଭ ବହି আর বইলু নকান্দ সুন্দরী তোর রিপুকু মুহি ধরি তাহার শির কাটি বেগে স্থাপিবি তোর পাদ যুগে মুই যে শুনি অছি এহা এবে রখিলু করি দয়া বেগে হার প্রাণ হর নিমিষে বিড়ম্বন কর এ পাপি আত তাই নর বালক হন্তায়ে তুম্ভর যাহার আশ্রে ভোগ কলা তার অপ্রিয় এ কহিলা এ চিন্তিলা এণু কূল পাংশুপ পশে নিত্য বঞ্চ ই গৌরবনে সুত বাচ ইমন্তে ধর্ম পর পরীক্ষার্থে কৃষ্ণ কহিলে নানা মতে অর্জুন ন শুণহি তা গুরু পুত্রকু করি দয়া যদ্যপি অটে গুরুদ্রোহী তথাপি বোধে ইচ্ছা নাই তক্ষণে উঠি বীর পার্থ বোধন করি গুরু সুত দ্রৌপদী আগে নেই দেলা তরিপু সম্ভার বইলা নিন্দিত কর্মহীন হই বন্ধন পশু পাশে যাই দহি দ্রৌপদী তোর তার মুখ চাহি তক্ষণে চিত্তে দয়া বহে পুত্রঙ্ক রিপুয়ে নিয়ত স্বভাবে দ্রোণ গুরু সুত আর অন্তরে নমস্কার কলা অর্জুন মুখকু চাহিলা बोलती बेनी करो जोड़ी बंधन दिह बेगे फेड़े स्वभावे विप्र गुरुजन विशेषे द्रोणक नंदन रहस्य धनुर्वेद ग्राम विसर्ग संहार संयम सकल अस्त्र शस्त्र कला से गुरु पणे शिखाइला गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रज नारी से ब्रज नारी कपयरे मन मरहु निरंतर मोहन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दबु सेठी पुत्र रूपे जात आत्मारो आपणे संभूत स्वामी रु तहु अर्धे घेनी जुकते हार जननी स्वामीर संगे न से न गला जेणु ए पुत्र तार थिला दो तुम्भे धर्मज्ञ महाभाग एनु हे तुम्भो दंड योग्य ए तोर धर्म गुरुकुल यहाँ भोले प्रतिपाल
यार गौतम माता सो पुण्यवती पतिव्रता रोदन न करू से शोके मोर प्राय पुत्र दुखे क्षत्रिय जेबे मूढ़ पणे कोप संपादे विप्रगणी से कपे निज कूल दोहे एणु के विप्र हिंसा बोहे सुत वाच आद्रपदी धर्म न्याय बाणी हरसे युधिष्ठिर शुणी पुणी नकुल सहदेव सात्यक अर्जुन पांडव देवकी पुत्र आदि करी कुंती सहिते जेते नारी मौने किछि न बोइले से धर्म अंतरे जानिले तांको मध्ये भीमसेन क्रोधरे अरुण लोचन कोपे चाहिला पुत्र शोके बोइला अति मन दुखे तीक्ष्ण खड़गे काटी शिरा याकु नरकु उद्धार शयने शिशु बध कला जीवन थाउ ए मरिला याकु न करिले हत ए पापु तरिब के मंत द्रौपदी तुले चक्र पाणी ए धर्म भीम मुखु शुणी अल्प हासे भावग्राही बोलती अर्जुन को चाही श्री भगवान वाच ब्राह्मण बोध योग्य नही एहा मो शास्त्रे अछि कही जे करे आततीय कर्म ताकू मारिबा ओटे धर्म मारण उचित एहार एहाकू रख वीरवर अभय वाक्ये मोर करो जे धर्म उचित व्यवहार द्रौपदी पुत्र शोक बेले तुझे बोलैलु अवहेले तोहर पुत्र शत्रुहाणी शिरो चरणे देवी आणी खंडीव पुत्र शोक तेबे तोर वचन कर एबे शस्त्रे हार तेज हर जीवन मृत प्राय कर शास्ति लांचने ए बिहरु ए विप्र जीवने न मरु शोक न थाउ कृष्ण चिते एकथा कर भीम हिते एकथा मोर सन मत शुणी अर्जुन कृतकृत्य तक्षणे उठी कप भरे तीक्ष्ण खड्ग धरी करे केश धोइला बाम हस्ते मणि जे थिला तार माथे खड्ग धरी दृढ़ मुष्टि मणि सहिते शिखा काटी आनी थोइला बाहु बळे द्रौपदी देवी पाद तले बंधन तक्षणे फेरिला द्रौपदी ता मुख चाहिला बालक हत्या दोषहीन मलिन दिशे ता बदन मणिहरणे तेज गला नगरु बेगे पळाइला केश पवन धन हरि ताहाकु राज्यु दूर करी ब्राह्मण दंड एहि मते मरण लभई जीवन्ते द्रोण कुमरे शास्ति देई ज्ञाति बांधवे रुंड होये सर्वे आतुर पुत्र शोके बालक घेनी एके एके दहन कले दुख मने एबे हो शुण मुनि जने सुजन हिते भागवत भियाई रसमय गीत प्रथम स्कंदे हरिवाणी शुणी संसारु तर प्राणी अमृत श्री कृष्ण चरित कहि विप्र जगन्नाथ गोविंद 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 पदु गरुछि मकरंद से मकरंद पान करी खेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी कपयरे
মন থাউ নিরন্তরে মন নিরন্তরে থাউ হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধার গোবিন্দ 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 মধুগলুচি মকরন্দ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यायां संहितायां प्रथमस्कन्धे द्रौपदी पुत्रवधे अश्वत्थामा मणिहरणं नाम सप्तमोऽध्याय।